के तो कोई पिटोड़ी में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोले। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। कह देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ही ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ब्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे, रोटी खागा हम्बे, बोल्या रिश्तेदारी में जागा हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा कित तै आया है, कड़े जागा, बोले हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या रे भाई साहब कड़े रह्या करो आप? बोल्या हाँ जी। बोल्या रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या सारे तो अनपढ़ हैं। बोल्या तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुणावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणां में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला, डटणी होगी तो तिन्ना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया महाशय जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तो चेक करोगे। तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसां कै लड़ भी गया था। नूना है यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो ऐसा लगा है कृष्ण, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हमें बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणां में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए। मास्टर जी एक डांस करवा दे छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तो चेक करोगे। तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी और ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलता। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा नै, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारै, रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारै, आलूआं के रुक्के क्यूं मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरयां पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी ए दूध की डेयरी भी पड़ ज्या है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं मैं तेरी कानी आंख मारण लाग रही। लो इधर। फिर तू घंटा का मर्द है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारे गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलता। नू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यूँ मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखिया तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पंचर लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवैगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ैगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बणा दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रह्या है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूँ हूँ, मैं इसे पाड़ ल्यूँ हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूँ हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगण तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरे आगै खड़्या, मेरे आगै खड़्या। इसनै बोलणा भी ना, न्यू कह तेरे आगै खड़्या और मैं तेरे आगै खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहैगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणा हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप, श्रीमान जी न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाळ चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ, न्यू बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गळे लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गळे लाग की रोया करती, माँ कै भी गळे लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। ईब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट ज्यागी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक रख्या है। नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार रै रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारै? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा, कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरा पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर कै हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै हैं भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़्या हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गळे लाग कै रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गळे लाग कै रोया करती, माँ कै भी गळे लाग कै रोया करती, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ कै देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारै कुम्हारां का खच्चर का लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा कि नै, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई, नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। न्यू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलता। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। न्यू ये नहीं बेरा। एक न्यू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़े कोनी, मुर्गा भी पाख पाड़ेगा। अर वो देखती देखती एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया का हाथ ने बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो, फेरे यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नूना है यो, बहुत कसूता खोटा है। ये तो मासा जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कड्डी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी इट्टा ते सेकेगी। यो है जी बामणा गांव का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ लूं हूँ, मैं इसे पाड़ लूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे कि कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मैंने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, इन्हों तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नु कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोला, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बा अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नु कहेगा, कित्ता आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा ते बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नु बूझ ले आप, श्रीमान जी नु कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नु बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नु बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नु बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुनावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नंगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, "बैठ जा, बैठ जा," उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, "रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में।" न्यू बोल्या, "ये ताई सारे ऊपर हाथ कर रे।" बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उननै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवैं हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, "भाई साहब, बेड बना दिया?" बोल्या, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" न्यू बोल्या, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोल्या, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है?" न्यू बोल्या, ले भाई मजबूत बणाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बणा दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवैगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बणा दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसणा जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नूण लगा के केले तेरे ए दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डां में? तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रह्या है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फेर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रह्या है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बणाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरण नै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा। भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरा पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है यो, बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी इट्टा तो सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित्ता आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरिए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाकी ने, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है। चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोला, "भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में?" तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा।" न्यू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा, "फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे।" तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" न्यू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया।" आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वे देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना। और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कड्डी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी इट्टा ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ लूं हूँ, मैं इसे पाड़ लूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे कि कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मैंने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित्ता आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा ते बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। परात कर ल्यो। ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब, बेड बना दिया? बोल्या, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा की केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब हरियाणा, किसे नै टोक की देख लियो। ये जी नेहा जी। अरे क्या बात है नया यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालेगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा है उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। कहेगी देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ब्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जानू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने सुसराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज के दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी ने बोला, "दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, ने बोला, "डटनी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हूं ने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, "भाई साहब, बेड बना दिया?" बोला, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" नू बोला, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है।" बोला, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके नू बोला, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" नू बोला, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" नू बोला, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी नू बोला, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा।" वो ताऊ नू बोला, "भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाडा में?" तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक की देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जानू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जानू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा, रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थामने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दन्नू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ने, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखती देखती एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे है, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा कित तै आया है, कड़े जागा, बोले हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोले रे भाई साहब कड़े रहा करो आप? बोले हाँ जी। बोले रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोले सारे तो अनपढ़ हैं। बोले तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोले हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर, ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखै कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाके नै, न्यू बोल्या, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, "भाई साहब, बेड बना दिया?" बोल्या, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" न्यू बोल्या, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोल्या, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" न्यू बोल्या, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" न्यू बोल्या, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी न्यू बोल्या, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोल्या, "भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में?" तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। आइए जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़े कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नूना है यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासा जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है कृष्ण, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कती भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगण तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरे आगै खड़्या, मेरे आगै खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरे आगै खड़्या और मैं तेरे आगै खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बै। रोटी खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर किते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूं कहै है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूं करी, सबनै फेरे सात बताए। सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डां का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया महाशय जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जा कि नै, न्यू बोला, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब बेड बना दिया? बोला, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डां में? तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगाले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा। और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ध्याड़ी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणां में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारे गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक रख्या है। नू बोली, रे तांगाले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चालै है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ए नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा नै, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यूं मारै? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट दिया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे हैं, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस वर्गा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, मैं तेरी कानी आंख मारण लाग रही। फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुणावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़िया दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हूं ने बैठा ल्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो-दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कफ ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चल है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलुआं के रुक्के क्यूँ मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठा कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे है, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अर हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मर्द है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहैगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे। बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप, श्रीमान जी न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रै भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रै हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागदा। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूं कह है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ, न्यू बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूं करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूं पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव। नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ए दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली रे तांगा आले। आइए जी, एक जलेबी तार के म्हारा आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वे देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया का हाथ, ने बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासा जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कड्डी टपके है। कि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी इट्टा ते सेकेगी। यो है जी बामणा गांव का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ लूं हूँ, मैं इसे पाड़ लूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे कि कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ब्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित्ता आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा ते बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुनावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नंगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नू कह दे, "बैठ जा, बैठ जा," उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, "रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में।" न्यू बोल्या, "ये ताई सारे ऊपर हाथ कर रे, बजा दे, ये ताली म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै।" तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी नै, नू बोला, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, "भाई साहब, बेड बना दिया?" बोला, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" नू बोला, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोला, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके नू बोला, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" न्यू बोल्या, ले भाई मजबूत बणाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बणा दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवैगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बणा दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसणा जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नूण लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डां में? तो ये अपणा हाजर जवाब हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रह्या है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट ज्या, मांग भर री हो, मंगलसूत्र पहर री हो, तो इसकी रजिस्ट्री हो री है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो री है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रह्या है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा नै, घरां सब्जी ना बणाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारै, रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारै, आलूआं के रुक्के क्यों मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट देने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा। भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपना हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप, श्रीमान जी नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जणे मिले, नू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? नू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हमें बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी न्यू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जा की ने, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है। चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोला, "भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में?" तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। आइए जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, "रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा।" न्यू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ने, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" न्यू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा।" आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वे देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडिया कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। कह कि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो। ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै सुसराल जाया करदी जब भाई के भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करदी, माँ के भी गले लाग की रोया करदी। पर आज कै दिन कोनी रोंदी ए, इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नूण लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपणा हाजर जवाब हरियाणा, किसे नै टोक की देख ल्यो। आइए जी नेहा जी। अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तारे, आलुआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालेगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा कित आया है, कड़े जागा, बोल्या हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपना हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या रे भाई साहब कड़े रहा करो आप? बोल्या हाँ जी। बोल्या रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या सारे तो अनपढ़ हैं। बोल्या तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? न्यू बोल्या हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हमें बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "आ दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा की ने, नू बोला, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, "भाई साहब, बेड बना दिया?" बोला, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" नू बोला, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है।" बोला, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके नू बोला, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" नू बोला, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" नू बोला, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी नू बोला, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा।" वो ताऊ नू बोला, "भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाड्डा में?" तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक की देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जानू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जानू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा, रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट दिया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई? अरे बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत नहीं है। जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे हैं, फेरा पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा है उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना नै सुधारने के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाके नै, न्यू बोल्या, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, "भाई साहब, बेड बना दिया?" बोल्या, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" न्यू बोल्या, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोल्या, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" न्यू बोल्या, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" न्यू बोल्या, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी न्यू बोल्या, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोल्या, "भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में?" तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, "रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा।" नू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" नू ये नहीं बेरा। एक नू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, "आलू ले लो, आलू।" एक नू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" नू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा।" आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी नू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठा कोनी।" अर तीसरी नू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, "रे छोड़ा कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, नू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालेगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा कै लड़ भी गया था। नूना है यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कती भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने मेरे बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बै। रोटी खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बी न्यू कहेगा, कित आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणा हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूं कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूं करी, सबनै फेरे सात बताए। सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डां का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जा कि नै, न्यू बोला, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब बेड बना दिया? बोला, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई यो हेलो। तो घोड़ा तै चाले है। भाई एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फेर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगे आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई? अरे बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरा पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना थी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा। और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कदे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारे गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटनी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हैं उनने बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगे आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़्या। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चालै है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, रही सूं, कोई बैंगण तुड़वा ल्यो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही। फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसनै भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाळ चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़्या हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गळे लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गळे लाग की रोया करती, माँ कै भी गळे लाग की रोया करती, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखै कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डां का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा। के तो दो-दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यूँ मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख मुर्गी मरण नै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरयां पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा है उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा काळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहैगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोले, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे। बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप, श्रीमान जी न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़्या हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै नीचे तै डांसर, ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा की ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तो चेक करोगे। तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलता। नू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उन्हें बेरा पाट दिया। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर लेस साहब गेलम गेल मुर्गा हो रहा, कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्नै दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कहै है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नंगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गळे लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गळे लाग की रोया करती, माँ कै भी गळे लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा कि नै, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई, नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। आइए जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक रख्या है। न्यू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चल है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारै, आलूआं के रुक्के क्यों मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वो देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदोड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अर हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटा तो सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ लूं हूँ, मैं इसे पाड़ लूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित्ता आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी ने बोला, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला, डटणी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हूं ने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार अर रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उन्हें बेरा पाट गया। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा। भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पै आणा पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कदे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है। चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नूण लगा के केले तेरे ए दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपणा हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अर हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मर्द है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, नू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे नू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपणा हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप, श्रीमान जी नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, नू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यों कह है? नू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? नू बोल्या, हम्बे। उसनै भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो। ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर री हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ए रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारे गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक की देख लिया। ये जी नेहा जी। अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ने, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे है, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे रख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज के दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हूं ने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, "भाई साहब, बेड बना दिया?" बोला, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" नू बोला, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है।" बोला, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फिर जाके नू बोला, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" नू बोला, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" नू बोला, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी नू बोला, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन नू बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा।" वो ताऊ नू बोला, "भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में?" तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक की देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जानू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जानू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तो चेक करोगे। तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोले ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालेगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है कृष्ण ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी? जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाके नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारै छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे है, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासे जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप पर के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना थी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। कहेगी देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे राख्या रे, मैं तेरे आगे खड़्या, मेरे आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरे आगे खड़्या और मैं तेरे आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूं कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसनै भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी। पर आज कदन कोनी रोंदी ए, इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूं करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला, डटणी होगी तो तीनां ए में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डां का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो, ना एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया महाशय जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जाके नै, न्यू बोला, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब बेड बना दिया? बोला, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई नूण लगा के केले तेरे ए दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डां में? तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। आइए जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांह में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठा कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो ऐसा लगा है कृष्ण, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने मेरी बात मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हमें बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणां में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े उनने बैठा दो। तो आइए। मास्टर जी, एक डांस करवा दे छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पर ढक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा नै, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारै, रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यूं मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरयां पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। कह कि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया। भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नु कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे नु कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नु बूझ ले आप श्रीमान जी, नु कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, नु बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? नु बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? नु बोल्या, हम्बे। उसनै भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़्या हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब नु कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे हैं नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। नु बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी नु बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, नु बोल्या, डटणी होगी तो तीनां ए में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारै कुम्हारां का खच्चर का लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चल है, तेल कोनी घलता। नू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुखे मारा, आलू ले लो, आलू, एक नु बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रुक्के क्यूं मारै? नु बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नु बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नु बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नु बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवैगी। अर चौथी बुढ़ड़ी नु बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ैगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, नु बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा। भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुणे सुणे मुंह के गुल्लक बणा दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के भूल रह्या है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहगा हम्बै। रोटी खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहैगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे। बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप, श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा ल्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ए दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रहा, कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरा पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो ऐसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोले, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नंगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़्या हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ, न्यू बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गळे लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गळे लाग की रोया करती, माँ कै भी गळे लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। ईब तो साला अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारै कुम्हारां का खच्चर का लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई, नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार रे, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वे देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरा पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासा जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोले, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोले, हाँ जी। बोले, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोले, सारे तो अनपढ़ हैं। बोले, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोले, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुनावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावैं हैं भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी? जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै नीचे तै डांसर, ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवैं हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारै कुम्हारां का खच्चर का लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारै छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार अर रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखती देखती एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा। भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप, श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी न्यू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जा की ने, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है। चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण, बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोला, "भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में?" तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, "रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़े।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा।" न्यू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" न्यू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा।" आओ जी। के नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ही ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। ऊपर हाथ कर ल्यो। ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै सुसराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी। पर आज कै दिन कोनी रोंदी ए, इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे नै टोक की देख लियो। ये जी नेहा जी। अरे क्या बात है नया यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसणा हंसाणा जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़े कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट देने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा ते बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी ने बोला, "दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे?" पंडित जी स्याणा था, ने बोला, "डटनी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हूं ने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा की ने, नू बोला, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है।" वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, "भाई साहब, बेड बना दिया?" बोला, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" नू बोला, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है।" बोला, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके नू बोला, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" नू बोला, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" नू बोला, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी नू बोला, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा।" वो ताऊ नू बोला, "भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाडा में?" तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक की देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जानू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जानू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा, रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या ताई, यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरयां पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो महाशय जी ने थोड़ा रोक राख्या। रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटा ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा काला में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तो रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नु कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नु कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नु कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नु बूझ ले आप श्रीमान जी, नु कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नु बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नु बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नु बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नु कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। नु बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना नै सुधारणे के लिए ये सांस्कृतिक कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझैगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखै कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाके नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नूण लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपणा हाजिर जवाब है हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। आइए जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थामने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, मेरे तेल चढ़ा।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा।" न्यू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" न्यू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया।" आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठा कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़े कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे है, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कती भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगण तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्नै दे राख्या रे, मैं तेरे आगै खड़्या, मेरे आगै खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरे आगै खड़्या और मैं तेरे आगै खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बै। रोटी खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर किते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूं कहै है? न्यू बोल्या, सारे तो अणपढ़ हैं। बोल्या, तो तू अणपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावैं, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर रही हाथ नै, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारै इसी लागै जाणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूं करी, सबनै फेरे सात बताए। सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़्यां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हों उन्नै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा, के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया महाशय जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोला जा किसे नै, न्यू बोला, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब बेड बना दिया? बोला, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के थामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा है उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। और इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है कृष्ण, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाके न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ध्याड़ी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटनी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े उनने बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लाग गया है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा, गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही हैं आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचन बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जानू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जानू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जानू दूध पर ढक रखा है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलता। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़ता होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोन्नू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा नै, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारै रुक्के मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारै, आलुआं के रुक्के क्यूं मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरण नै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ ज्या है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुणे सुणे मुंह के गुल्लक बणा दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाए सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं मैं तेरी कानी आंख मारण लाग रही। लो इधर। फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूं कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवैं हैं। और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो, ना एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा? वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस से देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक रख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चल है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारै, रूखे मारै, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तार, आलुआं के रूखे क्यूँ मारै? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूँ, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट दिया। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जाण लाग रह्या, आगै आगै मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवैगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ैगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तळै वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तनै ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडियां कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरण नै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवां भी त्यार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अर हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अर इसनै के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसां कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी नै थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अर इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्नै तो इसा लाग्या है किरसन ही, हेलो। तू इसके बापू नै देख के बोल रह्या है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तै जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूँ हूँ, मैं इसे पाड़ ल्यूँ हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूँ हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करै के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मर्द है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्नै दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा। रोटी खागा, हम्बै। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बै। या हम्बै अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा नै टकरावैगा, जब बे न्यू कहैगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बै। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागदा। सारे हम्बै लगावैं, तू हाजी क्यूँ कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बै। उसनै भी घूम फिर के हम्बै पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवैं। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपणे सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ, न्यू बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे, ये ताली म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै ससुराल जाया करती जब भाई कै भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करती, माँ कै भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखै कोनी, अपणे जो आगे खड़े हों उननै बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव। नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवा जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लिया। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले, ऐसे चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। तो घोड़ा ते चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा ते चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जा ने, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो री किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां नै सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरणै मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, आपां नै इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी न्यू कह दे हैं, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के भूल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कड्डी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे रख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी। हाँ जी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाँ जी लगावे, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाँ जी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटनी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़िया दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों ने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई। कसूता गजब का है। एक न्यू बोला जाके नै, न्यू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। न्यू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा। वो ताऊ न्यू बोला, भाई, नूण लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे नै टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कफ ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसनै कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उननै बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठा कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़े कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखती देखती एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालेगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो, फेरे यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़े है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप बरगे सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगा है कृष्ण ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या हेलो। ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ही ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, नू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै नू बूझ ले आप श्रीमान जी, नू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिख्या है? नू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी, ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जणु जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीना में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावे भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जाकी ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा के केले तेरे दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी सी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। न्यू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? न्यू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखिया तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी न्यू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी न्यू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़े होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, रे छोड़े कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालेगा, आपां ने इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो, फेरे यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा के लड़ भी गया था। नूना है यो, बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लगे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जानू कड्डी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटा ते सेकेगी। यो है जी बामणा गांव का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस वर्गा गाला में जाकर नू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारन लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, इन्हों का तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, नु कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे नु कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा ते बाहर कित्ते चले जाओ, किसे ते नु बूझ ले आप, श्रीमान जी नु कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, नु बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? नु बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? नु बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पै आणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। हेलो। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नंगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब नू कदे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावे है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ू, आ जा। बैठ की देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोन लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं। और जाडा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाडा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारा का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा की ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनान लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण, बोला, "ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा।" वो ताऊ न्यू बोला, "भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डां में?" तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है।" बोले, "ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है।" भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। न्यू बोली, "रे तांगा आले, आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े।" बोले, "ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा।" न्यू बोली, "फिर घोड़ा चढ़दा होगा।" न्यू ए नहीं बेरा। एक न्यू बोले, "कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं।" मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक न्यू बोल्या, "तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे?" न्यू बोल्या, "चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा।" आओ जी। के नौजवान एक तै बढ़ के एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का।" दूसरी न्यू बोली, "ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी।" अर तीसरी न्यू बोली, "ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी।" अर चौथी बुढ़ड़ी न्यू बोली, "रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा।" अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा के ठोडियां कै हाथ, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तोरा इंतजार है। अर एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आ जा, चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा कै लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना थी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां तै सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा है, सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, "बैठ जा, बैठ जा," उस हरामखोर नै बैठणा चाहिए। ये सीधे हैं नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर ल्यो, ले साहब, सब नै कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे नै कर री हाथ नै, बोली, "रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में।" न्यू बोल्या, "ये ताई सारे ऊपर हाथ कर रे, बजा दे।" ये ताली म्हारै इसी लागै जणू जापा में गूंद लाग्या करै। तो ये ताली मान सम्मान है, अपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै सुसराल जाया करदी जब भाई कै भी गले लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी। पर आज कै दिन कोनी रोंदी ए, इब तो साला अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया ताई, के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ए में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूँ, आ जा। बैठ की देखोगे नै नीचे तै डांसर, ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उन्नै बैठा ल्यो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारै कुम्हारां का खच्चर का लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा द्यां मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारै छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, "भाई साहब, बेड बना दिया?" बोल्या, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" न्यू बोल्या, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोल्या, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" न्यू बोल्या, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" न्यू बोल्या, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी न्यू बोल्या, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोल्या, "भाई, नूण लगा की केले तेरे दे ले।" म्हारे क्यों देवे जाड्डां में? तो ये अपना हाजर जवाब हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पा रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए, जोरदार बनाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़े। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनू काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तार, रुक्के मार, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उन्हें बेरा पाट गया। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ै है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी आप के सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपकै है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रख्या रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित आया है, कड़े जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाणा पड़्या। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताळी मान सम्मान है, आपणी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थानै सुसराल जाया करदी जब भाई कै भी गळे लाग की रोया करदी लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोए गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू कै भी गळे लाग की रोया करदी, माँ कै भी गळे लाग की रोया करदी। पर आज कै दिन कोनी रोंदी ए, इब तो साळा अगला ए रोंदा पावै है। जमाना नै सुधारणे के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपणी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, म्हारै गड़बड़ क्यूँ करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करैं, म्हारै ये तीनां में क्यूँ पूरे करे?" पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ए में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो।" तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगै जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागै, गेलड़्यां नै दिखै कोनी, अपणे जो आगै खड़े हों उननै बैठा द्यो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा द्यो, छोटे छोटे गाणे होवैं हैं। अर जाड्डां का टेम है, इसा काम कर द्यो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपकै इतना चश्मा बड्डा लाग रह्या, के तो म्हारै कुम्हारां का खच्चर कै लागै है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा द्यां मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जा की नै, न्यू बोल्या, "भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारै छोरी का ब्याह है।" वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, "भाई साहब, बेड बना दिया?" बोल्या, "भाई, नाप लिया है, बनाऊंगा।" न्यू बोल्या, "भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है।" बोल्या, "मजबूत बनाऊंगा।" तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, "रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है।" न्यू बोल्या, "ले भाई, मजबूत बनाऊंगा।" न्यू बोल्या, "घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा।" वो डाकी न्यू बोल्या, "तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो।" ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपणा हरियाणा में चुटकले बणे। क्यों ताई आले? और एक केले बेचण बोल्या, "ले ले ताऊ, केले दूंगा नूण लगा लगा।" वो ताऊ न्यू बोल्या, "भाई नूण लगा की केले तेरे ही दे ले, म्हारै क्यूँ देवै जाड्डां में?" तो ये अपणा हाजर जवाब है हरियाणा, किसे नै टोक की देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपकै तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढ़ो यादव जी, आपके दांत बाहर कढ़े हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रह्या है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बणाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट ज्या, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा, रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोल्या, ताई, यो हेलो। घोड़ा तै चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बजाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही? बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पै ढक राख्या है। नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, मेरे तेल चढ़े। बोल्या, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ए नहीं बेरा। एक नू बोल्या, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा ल्यूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनूं काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तारे, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट ज्या। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देणी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पै ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके। एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जी, यो तीन भैंसा के लड़ भी गया था। न्यू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मासा जी ने थोड़ा रोक राख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ जा है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सुने सुने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणा है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना दी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोल रहा है। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम ही सा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी इट्टा तो सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ू हूँ। पाड़ ले है। इस बरगा गाला में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे रखा रे, मैं तेरा आगे खड़ा, मेरा आगे खड़ा। इसने बोलना भी ना, न्यू कह तेरा आगे खड़ा और मैं तेरा आगे खड़ा। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ही सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। ये हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जना एक दूसरा ने टकराओगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़े जागा, बोले, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगाओगे, बम्बई में चले जाओ, अपने हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगाओगे। अपने एक दूसरे दो जने मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़े रहा करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावे तू, हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावे, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़ा लिखा है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर की हम्बे पाना पड़ा। तो अपने हरियाणा की रागनी ताकतवर की हवा बोल कोनी जो बम्बई में गावे, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपने तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लक्ष्मी चंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवे, वही सुनावांगे। एक जागरण भी होवे है, कई जागरणा में भी ढाई बात पावे है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावे। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़े हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवे। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाना चाहवे सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवे संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सै बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की सुसराल जांदी, बाबू कै भी गले लाग की रोया करदी, माँ कै भी गले लाग की रोया करदी, पर आज कै दिन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना नै सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी? जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारै गड़बड़ क्यों करी? सबनै फेरे सात बताए, सात होया करै, म्हारै ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ की देखोगे नै, नीचे तै डांसर, ऊपर तै न्यू की न्यू दिखेगी। अर आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपणे जो आगे खड़े हैं उन्नै बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसनै एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाणे होवै हैं। अर जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमास में आ जा। क्योंकि मन्नै उड़ता पंछी न्यू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया मास्टर जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जाओ भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ का फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक न्यू बोल्या जाकी नै, न्यू बोल्या, भाई इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके न्यू बोल्या, भाई साहब बेड बना दिया? बोल्या, भाई नाप लिया है, बनाऊंगा। न्यू बोल्या, भाई बेड मजबूत बना दिए, छोरी नै सोणा है। बोल्या, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके न्यू बोल्या, रे शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। न्यू बोल्या, ले भाई मजबूत बनाऊंगा। न्यू बोल्या, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी न्यू बोल्या, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण न्यू बोल्या, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ न्यू बोल्या, भाई नून लगा की केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवै जाड्डा में? तो ये अपना हाजिर जवाब है हरियाणा, किसे नै टोक की देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे होए इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत तै बनाई हो भगवान नै। थारा तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है। इसने कड़े तै चेक करोगे? तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस के मांय में सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चाले है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस देखण के रह गए के? जोरदार बढ़ाओ एक बार। बजावे है ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के सामने धरती पे आता ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक राख्या है। नू बोली, रे तांगा आले आस्ते चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तो चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फिर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो न्यू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट गया। आओ जी। कि नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रह्या, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रह्या कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट दे ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चाल लगा, आपां ने इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावे, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पर ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और भतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा, तार दे बेटे। अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रखा, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। हेलो, हेलो। अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप बरगे सुणे सुणे मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो इसा लागे है किरसन ही, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणे है कति भीतर तक का, है ना? हेलो। या ठीक बात कोना तेरी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी। इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। क्योंकि देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ना देता तू। रिस्पॉन्स तो मन्ने दे राख्या रे, मैं तेरे आगे खड़्या, मेरे आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरे आगे खड़्या और मैं तेरे आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा, छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। भ्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे। रोटी खागा, हम्बे। बोल्या, रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपनी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकरावैगा, जब बे न्यू कहेगा, कित तै आया है, कड़ै जागा, बोल्या, हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे, हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या, रे भाई साहब, कड़ै रह्या करो आप? बोल्या, हाँ जी। बोल्या, रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यूं कह है? न्यू बोल्या, सारे तो अनपढ़ हैं। बोल्या, तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या, हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पै आणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वे बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आ जा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे, बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली, रे भाई, मैं कोनी जाणा चाहूं सुरग में। न्यू बोल्या, ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करा पा, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति ते जुड़ा। तो आइए, करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करे, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोल्या, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो अच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए मास्टर जी, एक डांस करवा दो छोटा हा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए।